बेल के पतैया पर लिखब गुरु के नमवा रे जा रे जान रे लिखब गुरु के नमवा रे जा रे जान रे जान शिव गुरु करी है सबके काले अनवारे जान रे जान शिव गुरु करी है सबके काले अनवारे जान। बेल के पतैया पे लिखब गुरु के नमवा रे जान। बेल के पतैया पे लिखब गुरु के नमवा रे जान। जान शिव गुरु करी है सबके काले अनवारे जान रे जान शिव गुरु करी है सबके काले अनवारे जान। बैठ जाइए 10 मिनट, 10 मिनट बैठ जाइए। बैठ जा बहन, देखा गोसा के नहीं जा, बैठा। के में बसल हई कई हमारो परनवा रे जा। उनके में बसल हई कई हमारो परनवा रे जान रे हमारो परनवा रे रे जा। शिव गुरु करी है सबके काले अनवा रे जान रे जान। शिव गुरु करी है सबके काले अनवा रे जान। की बड़ी पचतई बाए बहिनी शिवजी के गुरु न बनई माता बड़ी पचतई बाए दीदी। शिवजी के गुरु न बनई माता बड़ी पचतई बाए भई। गोदिया में देई दिहलन हमारो ललन मारे जान। गोदिया में देई दिहलन सबा के ललन मारे जान रे जान रे सबा के ललन मारे जान। भगवान के कृपा से ही बाल बच्चा पढ़ता लिखता है, बाल बच्चा जन्म लेता है। हम लोग का बस की बात नहीं है, सब भगवान का कृपा है, सब महादेव का कृपा है। ये जान रे गोदिया में दिहल करे रे जान। शिव गुरु करी है सबके काले अनवारे जान रे जान। शिव गुरु करी है सबके काले अनवारे जान। किसी बके मिली जुली के तू ये भैया गुरु बना लाना। किसी बके मिली जुली सबा ये भैया गुरु बना लाना। ये शब्द जो लिखे हैं बहुत ही प्यारा शब्द है। माटिए में मिली जई तो हमारो शरीरिया रे जान। माटिए में मिली जई तो मानुषा के तन मारे। ये शरीर जो है जो हम लोग अपना शरीर पे गुमान करते हैं कि हम बड़ा गोर ही हो, बड़ा स्मार्ट ही हो, स्मार्ट के what लग जाओ वहां मरला के बाद में, पता है ना? मरने के बाद सबको एक ही तरीका से जलाया जाएगा। ई ना कि केकरो दूसर लकड़ी से जलावल जाए, तो सबके सुखले लकड़ी से जलावल जाएगा। मर जाने के बाद सब शरीर माटी में मिल जाएगा। हम भी बड़ा आदमी है, वो भी गरीब है, वो भी गोर है, वो भी करिया है, वो भी नाटा है, वो भी और लंबा है, वो भी, सबको एक ही साथ जाना है, एक ही जगह पे मटिए में मिल जाना है। रे जान रे मिली गई तो तनवा रे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान। पहिला में दाया मंगबई, दूसरा में चर्चा रे जान। पहिला में दाया मंगबई, दूसरा में चर्चा रे जान, रे जान रे तीसरा में ना मन रे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान। हेलो जय हो, बजावा ताली। भजन के अंतिम कली, रामानुज राजा गावे गुरु के भजन मारे जा, रामानुज राजा गावे गुरु के भजन मारे। ईमानदारी पूर्वक सबके हाथ उठाना है। ये बताइए कि ई भजन किसको किसको ठीक लग रहा है? नहीं, हाथ उठाइए। रखा बहिन, हमर जियरा जुड़ा गलो, कलेजा ठंडा हो गलो तुरंत के हाथ उठावे के बाद। एकदम इतना निर्दयी हो गला है तुरंत, पतल के लगावा के दिल बना दो तू शिव गुरु। एकदम कही था कि भजन हमरा तोहर ठीक नहीं लगे थो। बतावा तो ई देखा। अरे रामानुज राजा गावे अरे शिव के भजनिया रे जा, जे हाथवा उठैला वही जरा दबा के ताली बजैया रे जान रे गुरु के भजनिया रे जा, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे जान, रे जान शिव गुरु करी है सबके कल्याण मारे।